तो एक बात हुणाऊं थोने एक आज। हवे। तो बातों भली रिंद पादरा, पेंडे जी पाका बोर, घर मंडल घोड़ा जलमे, तो लाडू जी मारे सोर। तो थोने कूं पंजी, एक राजा हो। हवे। पण राजा रे कंवारा छ। अरे। राजा रे छ कंवारा जणो, हमें हूँ थोने कूं, छ कंवारा जणो छों ने पांचों ने परणा दिया। अरे। एक कंवारो कंवारो। हवे। तो उणे जको कोई सेठी उणे कोई संबंध होयो। हवे। सेठी संबंध होयो जको आगी जद उणे आज तो सेठी वे तो ई कई देसावरी भों है कोनी, 4 घंटा हूँ जाता रे। हवे, आजकल साधन घणी है। तो उण साधन है, जदी साधन हा कोनी, घोड़ों माथे जोन जाती। हवे। तो पछे बा जोन गी परी सेठी 50-60 कोस। अरे। तो जोन जावती तो गी परी। अरे। आवती वा जोन परणा ने रवाने की जण बोने जको बो दायजो दियो। हवे। रथ घोड़ा पालकी दिया। अरे। दायजो देन जोन ने रवाने पासी परी। परी है। जोन ने रवाने कीनी एड़ो या रवाने हालतो, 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 हालतो 20-30 कोस हाल्या है। अरे। जण टेम रे मो ए में ओपी कोई बसी परणावो जणो के भाई मारे के भातो घातणो है। हवे। भातो घातणो जणो बे उण जण टेम रे मो भातो यूं है कि बो बसी हारू भातो नी घाते। हवे। तो पेंडे वेता जणो बोरे वो उणे माथे रे रोटी सूर बो भातो घालता। तो बो आगो में एक बस में रस्ते में वेता जणो बोने जो नाश्तो पाणी करावता। हवे। हमें उठूं हाल्या धके आया जो तो 20-25 कोस आया है। अरे। जण टेम रे मो तळाव आयो है। हवे। ऊपर आयो जो भाकर आयोड़ा। अरे। नीचो जको तळाव आयोड़ो, तळाव पाणी भरोड़ो पड़्यो। हवे। तळाव पाणी भरोड़ो पड़्यो, उठे आ ने जको आपरे उठे ढाळो करियो है। अरे। तो अठीने तो जोनी बैठा है। हवे। एन बीगे बरी सेठी है जको बा, जको बारे दासियों न बा जो कंवराणी ने बीगे बरी सेठी बैठा है। हवे। तो बोरो भातो बोने बो और बो जको दियो जो और बो बगस दियो, पीपो दियो जो बण मो हैंग जोनिया जीमिया है। हवे। जीम जीमान हमें जण भाई रवाने हो। हवे। तो उण भाकर रे मो है जको एक बाबो रहतो। अरे। भाकर रे मो जको एक बाबो रहतो, जको उण बाबे रे जको बने कने कोई कला ही। अरे। वो बाबो आयो जको आवते ही बारे माथे जको बोने माथे मंत्र नोख्या। हवे। तातरी को। हवे। तातरी को, उणे तातरी कियो जो पूरी जोन है जको पूरी पूरी है जको हैंग पुतलियों कर दी। तो घोड़ा ही पुतलियों हो गया। अरे। बे जोनिया जको पुतलियों हो गया। हवे। वंदड़ो ही पुतलियों हो गयो। अरे। एन बोरी है जको हैंग पुतलियों बण गई। हवे। हमें उण दासियों ने, एन उण कंवराणी ने लेने जको बाबो है जको उडण खाटली लाने जको पहाड़ों में गयो। अरे। हमें वो पहाड़ों रे मो गयो उठे न हमें वो बाबो कह्यो कि भाई देख, मारे हूँ ब्याव करनो पड़े। हवे। जण उण कंवराणी कह्यो। हवे। के मारे तो जोन बीजी हैंग थे तो पत्थर कर दी। अरे। बोरी पुतलियों बणा दी। हवे। एन हमें तो है जको बस मैं थोरी जाऊं। हवे। पण देखो भाई, मोरे जको कंवारी मैं परणी हूँ। हवे। तो मैं 6 महीना तक मोरे जो नेम है। अरे। ये राजपूत हो। हवे। 6 महीना तक मैं जको ब्याव बीजो करो कोई नी। 6 महीना रे बाद जो मैं ब्याव कर ले। तो के ठीक है। हवे। तो आपरे न्यारी गुफा रे मो ओरड़ियो, ओरड़ियो रे मो है जको दो दासियों एक वा कंवराणी बैठा है। अरे। तो बाबो है जको फल फ्रूट लान बोने दे है। हवे। अठीने बा जोन है जको 10 दिन बीता, 15 दिन बीता, महीनो बीतो तो एक है जो हटील सिंह, हटील सिंह कर नाम कंवरो बो घरे हो। हवे। पांच है जको भेळा गया, एक परणावण ने गयो, चार भेळा गया, एक वो है जको हटील सिंह नाम कर वो हो लारे। अरे। हटील सिंह विचार कीनो रे जोन है जको महीने 15 दिन होया है, 10 दिन जोन तो पासी आवणी सही जी। हवे। जोन क्यों नी आई? अरे। वा भाई अडील सिंह है जको ओटो आपरे घोड़ो बुलावे। अरे। अन घोड़े रे माथे हंज किया है। हवे। अन काठी बीजी खोस हंज करते ही सड़िया घोड़े असवार होया, परा होया है। हवे। घोड़े असवार होया जो धड़ मजलों धड़ कोसों, धड़ मजलों धड़ कोसों आप है जको होया रवाना जको अण भाई रे ससुराल जावे। अरे। भाई रे ससुराल जावे जण टेम पर मो आधे टेक गया न आपरो घोड़ो ही तरो होयो है। हवे। अन अडील सिंह ने तर लागी है। अन वो हागे ही तळाव भरोड़ो आयो है। अरे। अडील सिंह उठे जान तळाव रे माथे वो पाणी पियो अन जण टेम में धके जान बड़ ऊबो मोटो। हवे। वरड़ी सिया विश्राम लियो, ज्यों तो धके देखे, ज्यों तो पूरी पूरी जोन जोनिया बीजा सब हैंग पुतळियों उड़ाई ऊबा है। हवे। आप अडील सिंह जान जोया बोने ज्यों तो बे हैंगों री है जको बोरी पुतळियों। हवे। पत्थर रा हो गया। अरे। अन आप देखे ज्यों तो हो थोड़ो थोड़ो ठा पड़े भाई, ओ पिताजी है, ओ भाई है, ओ काको है, ओ दादो है, फलाणो है, पाड़ोसी है, हैंगों री थोड़ो थोड़ो ठा पड़े। हवे। अडील सिंह विचार कीनो रे, आ जोन तो अठे आज कोई तांत्रिक मिल गयो। अरे। जोन तो जो वहां पे आवे कोनी, आवे कोनी, जोन तो अठे जो काबू कर दी। अरे। वाह भाई, अडील सिंह उठो जको आ विचार कीनो रे, अठे जोन हुई है जको अठे कहीं न कहीं अठे। हवे। अडील सिंह उण वड़ रे माथे जान बैठ गया। अरे। वो घोड़ो है जको आपरे कुछ पहाड़ है जको द्रोब ऊभी। अरे। तो तालाब है जको भरोड़ो। हवे। अन द्रोब ऊभी जो द्रोब में घोड़ो छोड़ दियो। हवे। अन आप जको बड़ रे माथे सड़ बैठ गया। हवे। बैठा ही रिया, बैठा ही रिया, तो पहाड़ है और जको है, जको उन्ने वड़ है, धोळी धोळी झाड़ में, दाको है, कोई बिदोमो है, नाळेर है, हैंग झाड़ घणा ही ऊबा। हवे। ओ वड़ रे माथे बैठो रियो, बैठो रियो, ने हमें है जको एन दन बदियो है। हवे। जण टेम रे में वो है जको साधु, वो है जको नुगरो आदमी हो। अरे। वो है जो उड़न खाड़ दी अड़ा, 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 तालाब माथे उतर यो है। उतरियो है। हवे। वो तालाब रे माथे जान उतरियो, पण देखियो। हवे। हमें वो छे जा जको हेठो बैठ, उतर ने हेठो परो बे। हवे। अन बोरे वो है जको हाथ में जको यूं हाथ रे मो मंत्र बोल बोल। अरे। अन ओम हमें बा भभूति फेंके, अन के ओम पड़े हेठा। अरे। ओम बठो उण सादर माथे आवे। हवे। अठी दाड़म हमें बा भभूति नोके, अन के दाड़म सादर माथे आन पड़े। हवे। अठी वो केळो हमें भभूति नोके, केळा आन तूड़ लूं भेज सादर माथे आन पड़े। पड़े। हवे। ओ आपरे जो खावे जो के सी सामग्री कर भेळी पासी बा सादर हावण को पोटकी बांध। अरे। अन उड़न खाड़ माथे बे अन रवाने। हवे। उण अडील सिंह देखियो के जको वास्तव में के है जको ओई छे। हवे। हमें उण ओ वड़ माथे बैठो है। अरे। अडील सिंह पूरी ध्यान राखी है। हवे। वा है जको पहाड़ों रे माथे ऊपरी उड़न खाड़ है जान पहाड़ मो जान उतर गी। अडील सिंह जी होळे, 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 उन्ने सारे, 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 सारे वो है जको, उन्ने वो हेलाणे, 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 उठो भाकर धायणे, धायणे, धायणे आप है जको हालणा शुरू हो गया। हवे। तो कई जी रात रो हालिया। अरे। दन ऊगो ना आप जो उठे कोई दरखत आयो, दरखत जान सीम हो गया। हवे। फरतो, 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 जको वो रात में, दिन में, रात में, दिन में करतो, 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 वो भाकर में जोतो, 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 तो धके गया है। हवे। तो उठे जो धोळी धोळी भाकर आयोड़ा है। अरे। अन बस में एक तळाई है। हवे। उण तालाब रे मों है जको बे दासियों है जको पाणी लेवणे वास्ते बे उठूं आई। हवे। दासियों पाणी लेवण वास्ते आई है, उण है जको नजरे देखी। अरे। अठे भाई जको अण भाकरों अठीने बारे को, बारे को अठीने, बारे को अठीने, कोई नून करो मुंडो देखणे ही कोनी। हवे। तो भाकर में तो कोई महलात मकान दीहे नी। हवे। अन ए भाई है जो दासियों लुगाइयों कठूं आई है। वाह भाई पंजी बे लुगाइयों है जो आई ज्यों तो वो देख बगरो देखतो, देखतो, देखतो। अन होळे एक देणी है जो वो और कने गयो। बे आपरे वो पाणी भरन रवाना हुई, उणे हेलो कीनो, ऊबा रो भाई, ठहरो, कुण हो थे, कठूं आई हो? हवे। जण टेम रे मो बे दासियों जको बात नी करे। अरे। तो बे वही जावे। हवे। तो वो धके वो आड़ो फरन पूछ्यो रे थे आई कठूं? हवे। तो उणे कहूँ साधु रे कोई उणे जको नुगरे जको कीनोड़ो उण तांतरिक कीनोड़ो। हवे। तो बीजी कणु बे बात करे को नी। नी। तो वो जको नी बोली जणो वो जको लारे री ऊबो रियो। हवे। बे हालती, हालती हाल धके गई है। अरे। धके गी है, बोरे कने जको एक सुटियो हो। हवे। सुटिये हूँ वायो टपोरो। अरे। एन सला आगी हुई। हवे। हिला आगी हुई एन केवे बन्ने मो बे जो गुफा रे मो बड़ी। हवे। गुफा रे मो बड़तो जेज वे के हिला आडी पासी आय गी। हमें बो ऊबो देखे। अरे। अण विचार कीनो रे, बोली कोनी। हवे। अपनी जौन ने है जको खत्म करने वाली, जौन ने है जको पुतलियों बनाने वालो अठे है, अठे ही। अरे। ए ही कोई है जको दासियों है। एन अपनी जौन ने है जको अठे गारत करनी अठे है। हवे। पण मैं होदों कीकर? अरे। वो धीरे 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 गयो उठे पे, वड़ी उठे गयो, सुटियो बारे पड़ियो। हवे। तो उन पूरी ध्यान राखी। अरे। वो सुटियो हाथ में लेतो ही थको न भाई, टपोरो सुटियो हिला एक पाए। हवे। सिला एक पाए दब बड़ियो मो। हवे। वो मो बड़ियो पाछो दब आज आडो आय गयो है। वो धके गयो जो तो थोने कहूँ जो नगरी बनोड़ी जोरदार। अरे। तो जको अठीने तो देखो होना रा मकान बनोड़ा। हवे। अठीने ओरडियो बनोड़ी। अरे। एन हीरो रा सोंदणा पड़े। हवे। एन जणो जणो दन उगोड़ो है। हवे। आन विचार कियो, जो अठीने जो जो तो देखो तो खरी सोन चंद्रमा तारा दिए जो दिए, जको चमके हेर पड़िया, बहुत बढ़िया। अरे। ओ हुआ यूं करतो, करतो, करतो उठे जको कठई है जको कोई भाकर लारे छपियो, कठई है जको ओरडी में बड़ियो, कठई छपतो, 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 होळे, होळे, होळे करतो, करतो ठेठ पूग गयो है। अठीने ठेठ पूगियो है, जण टेम रे मो बे है जको वा कंवराणी। अरे। दो दासियों। हवे। दासियों जान बोने बात करी है। अरे। कंवराणी ने के सा, एड़ो तो हो आदमी। हवे। मोने बतलाई। अरे। एन मोने बतलाई, मैं बोली जो कोई नी। तो मैं उण नगरी हूँ बाहर, नगरी मो तो हेंग बातों सीतों करे। हवे। बाहर आवे कणो नी बोले। अरे। ओ है जको होळे होळे लार बारे छपन बोरी बातों हुणी है। अरे। एन उण कंवराणी कयो। हवे। तो के हालो पोणी ने ओपे जाऊं के। अरे। थारा कपड़ा मने दो रा। हवे। ते थू मारा कपड़ा पहर ले। अरे। थू अठे बे जा, हूँ आ दासी हूँ दोई जाऊं पोणी ले। हवे। वे भाई, उण विचार करन के, तो के दो कपड़ा बदलो। अरे। ये विचार करे ही जड़े हो जो जाए, पोछी खेंकारो कीनो। हवे। उण खेंकारो कीनो, उण कयो के भाई, बा बोली, कौन? हवे। के होश नहीं करणो, मारो नाम है हठील सिंह। हवे। जौन फलाणी जगह परणीजणे वास्ते गी। हवे। एन जौन पासी घरे आई नी। अरे। एन मूं जौन री खबर लेवण ने आयो। हवे। एन फलाणी जगह तळाव रे माथे है जको जौनिया हेंग है जको पत्थर उड़ाए। अरे। घोड़ा बगियों पत्थर हुगी। हवे। एन हूँ ने जो वो जको अठे रो कोई है साधु है, नुगरो साधु वो आयो, जको वो उदन उदन खाड़ देण आयो। हवे। उण है जको मंत्रों है जको ओंबा खेरिया, मंत्रों दाड़मो खेरी, फल खेरिया है, इन मंत्रों वो आयो अठे। हवे। तो उण सारे सारे मूं अठे आयो हूँ। अरे। हमें मारा है जको थे तो वो मारे छोटो भाई है। हवे। हूँ हूँ मोटो। अरे। थे मारे वो वींदणी पेट री बेटी हो। हवे। एन हूँ आयो हूँ थोने छोड़ावण वास्ते। अरे। एन थोने अठे लायो कुण? हवे। जणो उण कयो के एड़ो एड़ो एक बाबो है। हवे। हाँ, वो बाबो है जो मैं अठे रों जणो तो मोने है हूजे, बाहर निकलियो पछे मोने मैं कणी नी तो कणी बात करो। अरे। नी कणी मैं बोल सको। हवे। यूं कयो। तो के थोरे एक मारे 6 महीनों रो केवड़ो काव। अरे। 6 महीनों तक तो ब्याव कणी करूँ कोनी, 6 महीनों पछे मारे केवड़ो भाई, 6 महीनों पछे ब्याव करूँ थूं। हवे। तो के ठीक है। बाबे ने यूं पूछणो कि थे जको आज यूं करजो। अरे। आज है जको उणे सोरियों ने बुलावण ने मेलजो। हवे। एन बापसी ने यूं कहणो कि थोरो मौत बताओ, थोने कोई दुश्मनी कोई मोरे राजपूतों रो कारण है, कोई ठा पड़ गयो, थोने खत्म कर दे। हवे। एन मने आवे थोरो होश। अरे। एन महीनो 1.5 महीनो तो हो गयो, मैं 2-3-4 महीने रिया है। हवे। एन पछे कोन थोने मार दे, मैं कने थका। अरे। थूं अण बात रो भेद लेजो। अरे। अण के पक्को हूँ भेद लेऊँ। हवे। वाह भाई, ए आपत में जो वो है जको वा वींदणी। हवे। उण है जो जेठ जी ने कयो। अरे। एन उण के हूँ थोरे उण बात रो पक्को भेद लेऊँ रो। हवे। वाह भाई, वाणे जको आपरे वींदणी ने बात कर दी, उण कयो कि मैं हूँ छपूं कठे कोई आगी ओरडियों ही जको जान लारे छप गयो मो। हवे। अठीने जको सोम री टेम हुई अन बाबो कोई बारे गेड़ो भ्रमण करने वास्ते। अरे। बो बाबो आयो घरे उड़न खाटली लेन। हवे। अठीने जको बे, अठीने बा है जो कंवराणी ने बे सोरियां ने हैंग दागड़ बीड़ो लागोड़ो ने कूके ने पिटे ने एड़ो तायपो मंडोड़ो। हवे। अठीने बो बाबो आयो अन बाबे पूछ्यो, रे भाई थे जो कूको क्यों? अरे। के थे तो के हवारा जाओ न आथणा पासा आओ न म्हे जको अठे तो करने थकी मनदान छोड़ दी, म्हारे कोई होंगो नी, कोई बात नी। हवे। को नी, कोई 10वीं थोने खत्म कर दे तो म्हे करने थकी। हवे। नी तो म्हे पताळ लोक हूँ बारे जा सको। हवे। नी मने कोई बारे जावण रस्तो ठा। अरे। एन पसे म्हारे नी तो अठे कोई दरखत झाड़। हवे। नी कोई अठे जो फल फ्रूट। अरे। एन म्हे अठे जको कहूँ तो म्हे जीमण जागे म्हे खत्म हो जा। जा। जण टेम रे में उण कह्यो। अरे। बाबे कह्यो कि म्हारी मौत यूं मरूं कोनी। तो अरे। के मूं है जको कोई घाव मरूं नी, बंदूक मरूं नी, मूं तरवार मरूं नी, ढाल मरूं नी, तो हूँ है जको बरछी मरूं नी, हूँ कोई घाव गोबे मरूं नी, म्हारे कने तो कोई मरणी क्षमता ही नी। अरे। के ना, एड़ो तो कोनी के थे जलमोड़ा हो, नी जलमोड़ा। हवे। जलमोड़ा हो। तो के म्हारे कने तपस्या है। अरे। क्रिया है म्हारे कने। हवे। तो कीकर केवड़ो है कि म्हारो जको पिंजरे रे मों हा है। हवे। ओ हा है जो मों छड़को है। अरे। ओ काढ़ म्हारे ओरड़ी रो बाहर मेलोड़ो। हवे। मने कितरो ही मने बाहर न्यारो कर देई। अरे। एन म्हारो है जको शरीर पाछो जोड़ जाई। जाई। हवे। तो कीकर वे? तो वा है जको वा कंवराणी फरी भेळी जान जोयो। हवे। के ओ है छड़को, ओ ओरड़ी है। हवे। ए हाथ है पड़दा। अरे। तो अठे देखो, ए पहला तो है जको सिंह है जको बांधोड़ा है। हवे। पसे नाग बांधोड़ा है। अरे। तो पहला तो सिंह है जको खा जाई मो वरतो ने। अरे। कोई मारने आई म्हारे जको छड़के हाथ घाल दी, म्हारे जीव ने खत्म कर ज्योति ने तो। हवे। सिंह नी मराई तो ए नाग झाड़ देन खत्म कर दे। अरे। तो म्हारे तो एड़ा एड़ा अठे हूँ काबू हूँ। अरे। इण पिंजरे में हाथ घाल ओ म्हारो जीव छड़को है। हवे। इने जको इने मुरड़ घोंटो मुरड़ जको म्हारो खत्म हो जा। जड़ ते हूँ मरूं कणो ही नी। अरे। जरा उण कंवराणी के वाह, वाह, हमें न्यासो होयो मने। हवे। हमें मने न्यासो हो गयो। अरे। हमें थे तो बोलो जो हाथ नी आवती मने होश कोई नी। वाह भाई वाह, हिस्ट्री हैंग पूछ पूछ हकीकत ले। हवे। वा कंवराणी है जो राजी हुई। अरे। एन बाबो बाबे रे माथे हूतो। हवे। कंवराणी आपरे जको उठे आपरे न्यारी जमीन री ही नेक घालोड़ी। हवे। बाजार में जान उठे जको आप दासियों हो गया। हवे। अठीने बापजी हवारा उठिया जको उण गरम पाणी दासियों करन दियो, स्नान बीजो करतो इन बो तो आपरे कपड़ा पहरन ले उड़न खाटली दे पाड़ो। अरे। ओटो ध्यान राखे हो पूरो। हवे। हठील सिंह। अरे। हठील सिंह पूरो ध्यान राखे हो जण टेम रे मो वो अठीने जको वो उड़न खाट लेन बाबो रवानो होयो। हवे। अठीने है जको वा झट देणी वो हठील सिंह जान उण बीनणी ने बतलाई के बेटा कहूँ बात हुई। हवे। अण के जेठ जी थारे होश करणो काम को। अरे। ए अठे मेलोड़ी पड़ी कूंसियों। हवे। अठे धके जको हात ओरड़ियों खोलो। हवे। हात ओरड़ियों रे बाद में धके आई ओरड़ी जणने रे में पोल माथे दो तो सिंह बांधोड़ा। अरे। सिंह हूँ धके जको दो नाग है। हवे। हाँ, नाग पसे धके एक सींको है। हवे। हाँ, बण है जको धके जको वो सींके रे मुंह है जको उठे आगे मुंह उण बाबे रो जीव है। हवे। उणने में बाबे रो मंत्र हूँ जीव बारे काढोड़ो है। अरे। छड़को उठे उण जीव री पोंखड़ियों मोड़ उण जीव ने खत्म करो तो बाबो खत्म वे। हवे। नी खत्म वे कोई नी। तो के ठीक है। अरे। वाह भाई, अण देखियो, हमें तो कहूँ। हवे। ओ राजपूत हो। अरे। अठीने बोड़ो लीलो परो बाढी। हवे। बोड़ो बाढ ने बणायो है जो तो बणायो बोण। अरे। तीर बणायो बोड़े रो। हवे। एन भाकरो में फरने हरू हुयो, फरतो फरतो धके गयो तो कोई खरगोश खत्म कर दियो। खरगोश खत्म करन आपणो निकलियो ओटो जको सीधो ही गयो और ताळो खोलियो, धके सिंह बे होकर करे ऊबा। हवे। तो सिंह और धके आप आपरो आधो आधो भेंट मेल दियो। हवे। सिंह आपरो आहार जीमिया है। अरे। एन बो धके देखियो भाई सिंह तो हमें हमने ना मिले कोई नी। तो धके गया तो नाग। हवे। नाग ऊबा ने देखियो, नाग दो ही है जको आपस में दो ही भेळा वेड़ा ऊबा बैठ, उणने नागो धके नाग जावण दे को नी। ओ वा भाई, उणने जको विचार करतो इणने देखियो, ओ दूध सही है नागो रो तो। हवे। तो ओटो में जको आपने ओटे जण टेम में वो जको लेवण के जण टेम आपरो कोई कने कोई बोहड़ री लकड़ी ही। हवे। जिणे में कोई हरण की दुई है। अरे। हरण की दुई ने वो ये जो भेळो दूध लेन गयो। अरे। ओटो दूध लेन गयो जो नागो रे कटोरा में दूध न्हो दियो। हवे। नाग दूध पी लियो। अरे। एन बो तो तैयार है, चढ़णो हरू हो गयो। अरे। चढ़तो चढ़तो ठेठ पूगो है। हवे। ठेठ पूगो जो जान सींको उतार। हवे। एन लेन रवाने हो गयो। सींको उतार लेन रवाने आयो उठे। अरे। उठे आवते ही सीधो ही कह्यो, बींदणी सा थे? हवे। दासी आपरे हालो रवाने हो। अरे। आ चीज म्हारे कने। हवे। एन ओटो निकळिया बारे जो ओटो वो जो पदम हला आडी। अरे। तो हला रे जो को सोरियों ध्यान हो। हवे। तो सोरियों जो को कोई है जो को एड़ो कोई रोस उने कोई एड़ी कोई ही चीज जो को बन्ने कोई लेन बायो टपोरो। हवे। के वा हला हुई आगी। अरे। हला आगी हुई, झट निकळिया बारे। हवे। बारे निकळिया ने वो हला भट आडी आई। अरे। तो हला रे माथे बारले पासे छुटियो। हवे। अब वो हला आडी आई, वे हो गया रवाने। अरे। अरे रवाना हुया जको वो तो बे तीन तो बे चौथो वो। हवे सा। हालतो, हालतो, हालतो जो पहाड़ छोड़ सीधा तळाव माथे पहुंच गया है। तळाव रे माथे पहुंच्या न बा जोनो न बीजी न बैठ देखी बा यूं होड़ी न बा जो कंवराणी है जो बा कूकणी पळाई। अरे। अण कह्यो के आ बींदणी कूको मती। हवे। इन्ने है जको मूं हमार बाबे ने बुलाऊं अठे। हवे। उण होळे होळे बो जको जीव रो सड़को हो। हवे। बिने एक की पोंख मोरड़ी। अरे। हमें बा पोंख री डग मोरड़ी। अरे। अन बाबो कठी पहाड़ रे मों। हवे। आरोगी बाबो हो जो पहाड़ रे मों हो जो उठे बाबे ने ठा पड़ी, भाई मने दुख कुण दे जो पोंख खोसे तो पहाड़ा खंसे। हवे। अन होळे होळे घोंटो दबावे तो उन्ने घोंटो दबे। अरे। अन उन्ने जो मुंडो झाले तो मुंडो खंसे। हवे। अन बाबे ने ठा पड़्यो रे, कोई मिस्टेक हो गई। हवे। बाबो ओटो उड़न खाटली लेतो ही थको ना, अड़ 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 आयो ओटे गुफा में। हवे। तो कुटिये पड़े का लसण होनी झोपड़ी। हवे। अण देखियो रे आ केड़ी हुई। अरे। काले तो इता कूके ही नी थी बात कीनी ने, वो तो मैं बतायो तो हैंग मौत बता दी, तो कठे तो सड़को ही कोनी। हवे। ओटे जा ओरड़ी रे मों जोवे जो तो वो सीको नी। हवे। उने मों कोई आपरो जीव सड़ो ही नी। अरे। अण देखे दसवीं पूग गया। हवे। बाबे ओटो उड़न खाटली उड़ाई जो सीधो दिए तळाई माथे। हवे। तळाव रे माथे आया ना आवते ही बाबे कह्यो रे दुष्टी खत्म कर दूंला। अरे। उणे जको घोंटे रो तो मणियो झालेड़ो सड़के रो काबू मुंडे रे मों। हवे। बाबे ने कहे ले बोल। अरे। झाल दे घोंटो। हवे। सड़के रो घोंटो झाले बाबे मेरे को बोली जे कोनी। अरे। अण कह्यो के कितो ही कर दूं खत्म करने, मारे हाथ रे मों घोंटो मारे हाथ रे मों है। हवे। मारी आ जोन पहली पहला जीवती कर। अरे। हैं, जोन जीवती करे। हवे। तो असन सीको पासो दे दे। हवे। तो उण बाबे देखियो भाई, जोन कर दो जीवती। हवे। सीको अपने दे, रूपा सड़को अपनो। अरे। ओ फिर नहीं खत्म कर दे। दे। होवे भाई, पण बाबे है जको मंत्र दिया, माथे जको हैंगो नहीं है जो जोन पासी पहला ही जड़ी जड़ी कर दी। जोन है जको पासी हरजीवत कर दी। अरे। हाँ, पछे बाबो करे थोरा। हवे। के भाई मने हो गए, सीको मारो पासो दे। हवे। अण के हमें ही भळे पासो। हवे। जोन रवाने कर ने मैं वो जको हटील सिंह ने बाबो दो ही लारे रिया। हवे। के थे वो हूँ बापजी आवों। अरे। होवे भाई, ये जोन रवाने कीनी, घरों रे धार रवाने हुई है, उणे जो उणे सड़के ते मुरड़ घोंटो फेंक दियो। हवे। अन बापजी तो घोंटो तोड़ खत्म। अरे। बापजी ने कर दिया खत्म। हवे। अन वो हटील सिंह देखियो भाई उड़न खाटली केड़ी गई। हवे। तो उड़न खाटली रे माथे घोटो हो। अरे। हटील सिंह सड़िया उड़न खाटली रे मों। हवे। अन भाई वो टपोरो के मारे घरे गांव जाणो है। अरे। आडा, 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 जोन रे माथे उन दे आपरे गांव। हवे। वा भाई घरे जान तैयारी करे, इनके आगो कियो भाई जोन आवे है। हवे। बधाई दो। अरे। बधावणी तैयारी करो। हवे। एन जोन में आई री। अरे। ओ वा भाई, वो घरे आया है। हवे। भाई बधाई री तैयारी करी है। अरे। एन बधा ने घरे लिया। हवे। एन बोरा जको अमल रा हेला किया। अरे। एन बोरे जो व्यवहार किया। हवे। खाया पिया ने राजी किया। किया। एड़ी बातों ही सा पंजी।